जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। हमर ठठारी गांव के नवनिर्वाचित सरपंच भाई ऋषि बनाफर जी, जो अभी वर्तमान में जीत के सरपंच बने हवय, जेकर बधाई देहे के लिए हमर ठठारी ग्राम पंचायत के जनता और बहुत से महिला मन आए हवय। जानत हन कि भाई ऋषि बनाफर जी ला का समझ के, का सोच के, गांव के का विकास सोच के जब सब जनता वोट दिस हवय, जानत हन कुछ राय विचार जी। बताओ जी, कुछ का सोच समझ के वोट दे हवा और गांव के लिए का सोचे हवा कि एक नवयुवक प्रत्याशी जे ह अभी नया चुनाव में जीतिस हे सरपंच, और का संदेश देना चाहत हा भाई ऋषि बनाफर जी ला? हम बढ़िया बढ़िया करबो कहिके कहिस हे, त दे हवन सब ला जगह जगह रंग रंग के बनाबो कहिस हवय, त दे हन बेटा ए हमन के गांव के, त ओकर बर दे हन वोट ला। जेला का सोच के वोट दे हवा, वो बहुत वोट आगे से जीते हवय। भाई ऋषि बनाफर जी ला का संदेश देना चाहत हा, का कहना चाहत हा? सब छोटे बड़े के ओहा सब जगह ये दुख साथ में ही करही। साथ ही ओकरे लिए हमन ओला वोट ला देबो। हमन अभी आए हवन छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक ठठारी गांव के नवनिर्वाचित सरपंच हेवय, जेला गांव के जनता अभी वर्तमान में चुने हवय। भाई ऋषि बनाफर जी से कुछ खास बातचीत करत हन कि गांव के जनता ला का संदेश देत हवय। सबसे पहली छत्तीसगढ़ पंचायत न्यूज के तरफ से आप ला जीत के बहुत बहुत हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं हैं सर जी। आप गांव के जनता ला आप का संदेश देना चाहत हा जीत के बधाई के लिए? धन्यवाद भाई रितु टंडन जी, हमर गांव के नया उभरते हुए पत्रकार ला मैं सबसे पहली बहुत बहुत धन्यवाद देत हूँ और गांव के जनता ला जौन हिसाब से मोला जनमत दे हे, जौन हिसाब से मोला सहयोग दे हे, जौन हिसाब से जन आशीर्वाद दे हे, ओकन के कर्जा ला मैं हा पूरा ओमन से किए हुए उनके काम ला करके छूटियाँ, यही मोर विश्वास है और ओमन के संग वादा है। आप मन ला पूरा गांव के जनता रात दिन मेहनत करके, कार्यकर्ता एवं मतदाता गण मन बहुत मेहनत करके आप ला मुखिया चुने हे। आप मन गांव के जनता मन ला का संदेश देना चाहत हा, एकर श्रेय कैसे टाइप से चुकाना चाहत हा? जौन हिसाब से, जौन विपरीत परिस्थिति म गांव के जनता मन मोला अपन मत ल दे हैं और मोर सहयोग करे हैं, जेमा एक छोटे से छोटे गरीब से लेके 85 साल के बुजुर्ग तक और मोर साथ आए हुए मोर गुरुजन हैं, जो मोर पिताजी ल भी पढ़ाए हुए हैं, हमू मन ला पढ़ाए हुए हैं। आदरणीय सुखराम गुरुजी मोर सामने बैठे हैं, कैमरा ओहू कति घुमाहा। त अतका जरूर बतात हूँ मैं ह कि जितना मोला मदद करके आप मन मोर चुनाव में अपन प्रतिनिधि चुने हा, ओतके ज्यादा, ओकर से ज्यादा मैं ह आप मन के काम ला, आप मन के उम्मीद में खरा उतरे के कोशिश करिहा। आ एक सबके सहयोग में एक विकास के नया गाथा लिखबो, जैसे मोर नारा जैसे विकास और विश्वास ऋषि भाई के साथ, ये नारा ला, ये स्लोगन ला मैं सच करके दिखाहा, ये मोर पूरा कोशिश रही। सक्ती जिला म बहुत बड़े चर्चा के विषय बन चुके हे कि भाई ऋषि बनाफर जी ह विधायक के लिए चुनाव लड़ही और क्षेत्र के जनता के सेवा करही और अपन गांव के नाम ला रोशन करही। त आगे चल के आप मन विधायक के पद के लिए अगर प्रत्याशी के मौका मिलत हे त का विधायक के पद आप चुनाव लड़ सकत ह का? भैया, अभी तो मैं ह आप मन के, मोर गांव के, मोर सियान मन के, मोर लइका मन के प्रतिनिधि बने हूँ। त 5 साल, ये 5 साल, आने वाला 5 साल पूरा समय मैं सिर्फ अपन गांव के विकास में लगाहा। आगे के जैसा परिस्थिति, स्थिति बनी हो, जन आशीर्वाद है, अब भविष्य के बारे में ज्यादा बात नहीं कहूँ, लेकिन ये 5 साल में सिर्फ गांव के विकास में ध्यान देहा। केरहा चाका, सोनसरी से लेके राम भाटा, सबरिया डेरा, डोंगरी भाटा, हर क्षेत्र में मैं सिर्फ आदमी मन के परेशानी ला दूर करे के, लइका मन के पढ़ाई बा, और सबसे मुख्य बात किसान मन के फसल के बचाव बा, और मन के लइका मन के खेल कूद के मैदान बा। ये जे चीज गांव के जरूरी प्राथमिकता चीज है, ओमन बर जरूर काम करिहा। गांव के जनता, मतदाता मन के विचार जानत हन, आपके लिए का संदेश देना चाहत हे, का विचार हे, का सोच समझ के आप ला जिताए हे? बताओ जी भाई गौरीलाल रात्रे जी। हमन ला पूरा विश्वास है कि ऋषि भैया है ना, हमर गांव के विकास करही, हमन ला पूरा विश्वास है। सम्मेलाल कोसरिया जी, का बोलना चाहत हा आप मन, बोला। हमन ला पूरा विश्वास है कि हमर गांव ह बहुत आगे जाही और ऐतिहासिक काम होही। हमर साथ में भी खड़े हवय बेनी माधव उर्फ नावा दऊ भैया जी, का संदेश देना चाहत हा हमर गांव के सरपंच ला और जनता ला? ऋषि भाई से पूर्ण विश्वास हवय कि 25 साल के पिछड़े हुए ला 5 साल में पूरा करही। हमर केरहा चाकर भाई के भी एक आदमी आए हवय अभी, जेकर नाम तो मोला मालूम नहीं हे। एमन के गांव बहुत पिछड़े हवय, जेला गांव के सरपंच ला भी हमन अवगत कराना चाहत हन। ये गांव ला और विशेष बहुत ध्यान देहे के जरूरत हे। केरहा चाकर के से भाई हे। मोला पूर्ण विश्वास हे, विकास के नाम ही ऋषि बनाफर जी भाई हे हमर, एकर नाम से ही और ओला आगे और आगे बढ़ाना हे। विधायक पद में भी देखना मैं चाहत हूँ ना ऋषि भाई ले। ठीक है, बहुत अच्छा, विधायक के रूप में देखना चाहत हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। ये हमर ठठारी गांव के बहुत बुजुर्ग गुरु जी हवय, सुखराम चंद्रा जी, जे बहुत 20 साल हो गए रिटायर हो गए और बहुत गांव के जानकारी है, बहुत इतिहास जानथे। गुरु जी, आप गांव के अभी नया प्रत्याशी जो चुनाव लड़े हवय, जे अभी जीत के आए हे, ओला का संदेश देना चाहत हा आप मन? सबसे पहले मैं उनको ग्रामवासियों की ओर से हार्दिक बधाई देता हूँ। ग्राम की जनता ने उनके ऊपर विश्वास किया और उनको अपने विश्वास पर खरे उतरना चाहिए। उनका जो नारा है, विश्वास और विकास, इन दोनों पर उनको विशेष ध्यान देना चाहिए। चैनल में जुड़ने के लिए बहुत बहुत ऋषि भाई ला धन्यवाद, ग्रामवासी मन ला भी धन्यवाद, जेमन पूरा गांव के जनता मन भैया जी ला चुन के यहाँ तक लाए हवय और गांव के रूप में, गांव के विकास के रूप में देखना चाहत हे। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।